आ गए? हाँ माँ। के बताया डॉक्टर ने? के बताओ थे, तने बेरा कोनी माँ? क्यों इसके ऊपर रुपये खराब करण लाग रहे हो? किमे ना हो इसके। ये बेरा तो मन्ने सारी बातां का है, पर न्यूए है, अक देखां किते लाग जा कोई चोटी राख की किते। किते ना लागे इसके, न्यूए रुपये खराब करण पे लाग रही है। तू रुपया ने छोड़, न्यू देखे ना, मेरे छोरे के कर्म फूट गए। तो माँ, मेरे के हाथ बात है, बालक ना होण दे तो मालिक देगा जी देगा। तने इब भी उम्मीद है के अक तू टाबर जाम लेगी? तू ना जाम सकती भूंड भी। नू तो ना बोलो, कोई बात कोनी, वारी सबेरी मालिक सबकी सुणा है, और मन्ने उम्मीद है मेरी भी सुनेगा। बस रहण दे, तेरी उम्मीद तो देख ली जो देखणी थी, ठीक है? तने छोरे के कर्म फोड़ने थे, वे दिए फोड़। हाँ माँ, तू इसी भुंडी बोलण लाग रही। तू नू देख ना, तू भी एक लुगाई है, तू भी एक माँ है, तो एक माँ दूसरी खातर नू किस तरह बोल सके है? एक लुगाई हूँ जब तक हूँ, आंधी दो छोरे जाम दिए थे, अर तेरे तो पाछे ब्याह होया था, इसके भी आस उम्मीद हो रही है, पर तेरे। माँ, जब थम ए नू बोलोगे, तो तड़के न तो अड़ोसी पड़ोसी भी कहेंगे। पड़ोसी? इसी नौबत तो बोली आने कोनी द्यूं। ठा के अपना बैग अर चलती बण। माँ, मैं कित जाऊंगी? तू किसी बात करण लाग रही है? मेरे लेखे तू किते जा, पर मेरे छोरे के कर्म कोनी फोड़न द्यूं। दूसरे ब्याह लूंगी मेरे ने, हमने तो बालक चाहिए। आए माँ, तन्ने उम्मीद है अक वा काल ने और ब्याह के ल्याओगे उसके हो जाएंगे, और जो उसके भी नहीं होए जे? सारी तेरे बरगी कोन्या, ठीक है, बेरा ना कौन सी घड़ी में आई थी। जरूरी कोनी हुंदा कि लुगाई ए बालक नहीं जाम सकदी, किमे ना किमे कमी आदमी में भी हो है। बस रहण दे, इस छोरा का नाम लेकर इस बात ने दाबा मत, ठीक है? तू न्यू कर, लिकड़ ले आड़े ते, जा। माँ, मैं कित जाऊंगी, तम उल्टी बात करण लाग रे। मैं बता दी रे, हमने के ठेका इस बात का? जा ने लत्ते घाल ल्या और लिकड़ ले आड़े ते। मैं किते ना जाऊं। तेरी कौन सी हिम्मत तू ना जा? तने तो मैं काढ के छोड़ूंगी। देख ली, क्यूकर जबान लड़ावा है। महारानी के ढाल जबान चलाओ माँ या तो। इसका कोई न्यू ए नहीं, अक तेरे में कमी है। खुद की गलती दाबण लाग रही है। कोई ना, चल माँ। क्या हो गया? घर में कुआं बड़ ले, भूंडा मुंह करे रही जागी। तो मैं किसे ने किमे कहंदी तो कोनी। सारी हाण क्यों सारे जली कटी बात करया करो। और के रहा वो अस्पताल में गई थी? के रहना था, जो आज लग रहंदा आया वो आज रहा। बेरा था मन्ने, इन बातां का तो पहले ने बेरा था मन्ने। तो के करूं फिर, मेरा हाथ बात सै के, हैं? और किसका हाथ बात सै? कौन सी लुगाई इसी है जो नू नी चाहेगी कि मेरा बालक हो और मन्ने भी कोई माँ कहणी हो, हैं? थमने तो इसा काम कर रखा है, जणु तो मैं ही कोनी चाहती कि मैं माँ बनूं। ठीक सै, फिर ये 16 माथा रही जाकर शकल देखिए तेरी। शकल जिसी है उसी तो सही, और घणी सुथरी आच्छी लागती तो सुथरी ब्याह के ल्याओ ए, जरूरी थी भुंडी ब्याह के ल्याए? रोटी राटी किमे बनाई है? बना रखी, रोटी खा ले नीचे जाके। नीचे तो ऊपर आया हूँ, ऊपर तो तू नीचे भेज दे ही। तो रोटी तो रसोई में ही धरी है। तन्ने नू बेरा है, बिना घाले मैं कोनी खाया करूँ। तू ऊपर बैठी है, रोटी नीचे रसोई में। माँ पै घलवा ले। माँ भी तेरी रिपोर्ट सुन के, तले तो सुन के आया हूँ मैं, किते कोई रोटी ना घाले। हद होगी। एक बात तो लुगाई है ना, आदमी के ऊपर ही डिपेंड होवे। अगर जब मेरा आदमी मेरी सपोर्ट में खड़ा है ना, तो मन्ने किसे का भय कोनी। पर आड़े तो सारे एक नजरिया तो देखे हैं। आदमी सपोर्ट जिदे करता हुआ, जिद लुगाई किमे सुख दे देंदी है, तू औलाद का सुख दे नहीं सकती, तो किस तरह सपोर्ट करूं मैं तेरी? कोई बात कोनी, माँ का तरीका नू लाग रही, मेरे बेटे ने और ब्याहूंगी। कोई बात कोनी, देखी जाएगी। मेरे तो जो कर्म में लिखी, पर मालिक ने एक रास्ता बंद करे है ना, तो 100 दरवाजे खोले। मन्ने ही बेरा, आज मेरी किस्मत माड़ी है, पर सदा माड़ी ना रहे। मन्ने तो लगदा कोनी कोई रास्ता खोलेगा भगवान। तेरे आ पाछे मेरे तो सारे रास्ते बंद हो गए। मेरे किस टाइम किस घड़ी मेरे माथा लग गई थी तू। बेरा घड़ी किसकी खराब थी, अर मन्ने तो न्यू लागे, मेरी तो कती ए खराब थी, थारी भी किस्मत फोड़ी, अर मेरी तो आपकी तो थी ए खराब। ठीक। ये रामायण है तेरी, कुआं ही कह दो, मेरी किस्मत नू सै, नू सै, रोणा, इसते फालतू ना आंदा तन्ने कुछ कहणा। कोई बात नहीं, मैं रोटी लाऊंगा। बैठगी। आ गया स्याणा, चा ल्याऊं बणा के। मन्ने बोले सै के? तो और आड़े कुण है, तन्ने ही बोलूं हूँ। आज तो सपना सा लग गया मन्ने किमे। तन्ने तो न्यू लाग्या करे, छो में बोलूं जब मुश्किल, राजी बोलूं जब मुश्किल। आज न्यू करे, फूल से झड़े कती। मन्ने इसा लागे किमे बात सै। किमे बात कोनी, मैं तो न्यू कहूँ थी, अपणे शिव ने दोबारा ब्याह ल्यां के? तो लुगाई सै पजामा, के बोलण लाग रही सै यू? तू तो ज्यां तै मीठी बोले थी भी, हैं? ठीक बोलूं हूँ, इस बहू के ब्याह ने कै साल हो गए, आज ती बालक कोनी होया है। तेरा दिमाग खराब हो रहा है। एक बात बता, जै अपणी आंगली में चोट लाग ज्या, हाथ ने कटवा देगी तू? उसकी मरहम पट्टी करवाओगी, आज नहीं तो काल, परमात्मा कद तो सुनेगा। कद सुनेगा? सारे डॉक्टरां के दिखा ली, सब किमे करके देख लिया, देवी देवता का मन्ने करके देख लिया, पर इसका असर नहीं होणा क्यां का। अबे कदे न कदे तो लागेगा फर्क, न्यू थोड़ा छोड़ा जा करे बालक किसे का। हैं? जा अपणा छोरी हो, फिर के करेगी तू? जब तेरा ना होंदे, मैं तेरा ठेरे मार के काढ दूं तन्ने। मेरा हो गया ना बालक, अर छोरी अपणे सै नहीं, नहीं है तो उस बारे में सोचणा ए क्यों? मेरे तो तेरी बात समझ में नहीं आ रही। अब ना मैं इस फेवर में हूँ। अब लख्मीचंद गलत का साथी, अर ना साथ दिया अरदा। तेरे तो कदे मेरी बात आवे ही कोनी समझ में। अरे किमे बड़की बात हो जबे तो आओगी, हैं? राशर की बात करे, जबे मजाक करे, ये तो हुट्टी पाड़ गंगा चढ़ावे तू। इसके बालक के चक्कर में ना छोरे ने बूढ़ा कर लूं, फिर दोबारा ब्याह भी ना होगा। बढ़िया डॉक्टर ने दिखावां हैं, मन्ने बात कर रखी है कि मेरा दोस्त फौजी है, तो उनका छोरे वो गन में बालक कोन हो। बस रहण दे। दिल्ली दिखाई थी। रहण दे तू। बढ़िया ही डॉक्टर का इलाज चल रहा था इब, उससे पर कुछ नहीं होया तो वो के न्यारा ए करेगा। और मैं भी किस गेल माथा मारूं हूँ, मन्ने जो करणा है वो करणा है। तेरी तो मैं सलाह लूं थी, न्यू है तेरा साथ होगा तो अच्छी बात है, ना तो जो मैं चाहूँ हूँ वो मैं कर करूंगी। पर मैं नहीं तेरी राय में लिया करता एक तलाक भी। हाँ, तो मत मिलावे। ठीक है, अब ना मैं यू काम करण दूं तन्ने, मैं जगह सही कोन कराऊं। रोक भी ना सकता, ठीक है। मन्ने इब छोरा दोबारा ब्याहणा है तो ब्याहणा है, ना तेरी चाले और ना तेरी उस बहू की। देख लिया बस, रांड बैठण जोगा छोड़दी नहीं कड़ी। एक बात तो है भाई, काम तो सारा कर ले है। काम तो करना ही पड़े। तन्ने है तूड़ी तै एलर्जी है। एलर्जी है, काम भी तो और कौन करेगा, मैं ही करूंगी। अच्छा, न्यू कहूं था, वो घी आला के करया? घी आला फिर थोड़ा ले जाओ आप। थोड़ा कुकर ले जाऊं? आपने बेरा है किमे दीदी और कहण लाग जा है कि माँ और बाबू, तो क्या इतना घी होया भी ना है, आपने बेरा एक भैंस दूध देवे है। बेरा तो है, बेरा तन्ने भी इस बात का है, 2 महीना में आऊंगा मैं। 2 महीना में तो आओगे आप, थोड़े कर लोगे एडजस्टमेंट, उरे किस तरह होगी? ओड़े की एडजस्टमेंट होगी, तन्ने बेरा कोनी, बाहर तो लेवां घी हिसाब है, रुपये रुपये ले है, आणा वो है। तो देख लो आप किस तरह करोगे, जो बात थी बात बना करना तो क्या है भाई, गाम में किसी यार दोस्त से कहूंगा, वो करागी। सलाह तो कोनी बेटा, आदत पड़ रही है, सब्जी भी चाहिए, वो भी चाहिए। वाए बात तो है, और के बात है, बिना घी के रोटी ना भावे, ना ही सब्जी भावे। हाँ ठीक है, वो बता, वो हॉस्पिटल में गए थे, के बोले फिर डॉक्टर? बेरा है आपने। मन्ने के बेरा, फोन पर तन्ने बताई, बोली बाद में बताऊं, किमे काम लाग रही हूँ। किमे कोन, डॉक्टर नाट गए। के नाट गए? दीदी कदे माँ ना बन सकती। हैं? हाँ। अरे, ये तो रासा ही हो गया, ये न्यू तो ना हो सकता। तो और किस तरह होगा? डॉक्टर झूठ बोले हैं, कितने कितने टेस्ट करा लिए, हर महीने रिपोर्ट लेके आवां हां। अरे, झूठ तो ना होते, मैं तो भगवान ने कहूँ, न्यू नहीं करना चाहिए। दवाई पानी दे के काम बन जा रे। तो इब के करा जावे, हम तो घणी वो करण लाग रहे हाँ। मैंने आपका बैग पैक कर दिया है। बैग भी पैक कर दिया, पहले तैयार कर दे, रेडी। तो आपने कही थी रात ने कि मैं जाऊंगा। कही थी, पर जाऊंगा, 1-2 घंटा तो पढ़ाई भाई। ठीक सै तो। आ जा। ठीक है, मैं तन्नै थोड़ा सा काम वो कर आऊँ। कर ले। और सुणा दे छोरे हो। ठीक है ताऊ, अपनी सुणा दे। चोखी बात करो, आजकल गाम में बड़े चर्चे हो रहे थारे। ना ताऊ, इसी तो कोई बात ही कोनी ना। अच्छा रे, तो ताऊ नै मुँह लावै सै, अब तो गाम की खबर नहीं सै। कड़ै केड़ा बात करते देख लिया ताऊ, पूरा जमा हुक्का पी लिया कुआं बस है, और तो इसी बैठक भी कोनी। अरे बाकी मेरी बात का ताम बुरा मानोगे, नवा ना बडेरा आदमी बढ़िया बात कहा करे। ना ताऊ, बाप बराबर है तू तो, तेरा के बुरा मानांगे। अरे मानो कोनी मेरी बात, के उम्र होई सै थारी? इब तो पहला थाम होक्का पीण लाग गए हैं, क्यों कालजा फूक्या करो? यो तो नू पी लिया ताऊ, टाइम पास हो जाए इसका सारा है। टाइम पास करण खातर ही होए सै, ये तो बूढ़े ठेरां खातर होया करे। कई बार कह ली ताऊ मन्नै भी इसकी, तो मानदा तो कोनी। इसके कौन समझ में आवे बेटा, इसते तो बढ़िया किमे खा पी लिया करो। तेरा बाबू नै पूछिए, मेरा कितना भयंकर एक्सीडेंट होया था, पाछा घी खा रहा था, जहाँ तक बच गया। होक्का पीण तै एक्सीडेंट हो गया था? अरे होक्का पीण तै ना होया था खसम। और? जान थी मेरे शरीर में। अच्छा। ठीक है, खाया पिया काम आया मेरे। जब मैं भी थारे ढाला जवानी में होक्का पीण लाग जांदा ना, डसर लेंदा इब तक का तो। देख ले ताऊ, इतनी नट दे, नट दे, ये सर के बाल उड़ लिए। इब कहो है तू ताऊ धोरै, अर पियो तू जद रे। मैं कुआं पीऊं, पींदा कोनी मैं तो। तन्नै देख के कहता हूँ यो। भाई, ठीक समझाऊं तमने, नशे पत्या तै दूर रहा करो। आजकल के बालक देखां हम समाज में, कोई सुए लावे है, कोई किमे करे है, जिंदगी खराब करे हैं अपनी, अपनी की, घर क्यां की भी। हाँ, रिपोर्ट आई थी तो इसकी, फेफड़ा गल रहा है, एक परला जमा सारा खराब हो रहा है इसका। अरे, फिर भी कोनी मानता। देख, यो बात बनागा तो। बात ना देख के जा रहा था, मैं तो सवेरा है। तू ले आ चेक करा के रिपोर्ट मेरी। और कौन करवा के लिया था? ये ताऊ नै देख के तू ताऊ कानी हो गया? ताऊ कानी के हो गया? अरे ना, नटे नटे दारू भी नहीं छोड़ता। छोरा ठीक कह सै, रासर की बात कहा करे ना, नको हारे, इन्हों आंख में आंगली मारी थी हो, वो काम तेरे गेल्या हो रहा है। इब तन्नै भूंडे लागां हाँ, लेकिन जब बखत तो याद आऊंगी तेरे ये बात। ये बात तो ठीक है ताऊ। इब्बे सुधर जा। ठीक है ताऊ, कहो तो आगे टाल कर देंगे। कोनी ताऊ, मानना कोनी हो, मैं तो कई बारी कह लूं हूँ, और फिर भी नहीं मानता। फिर थोड़ी देर में नु कह दे, ला रैक धर लिया। बिना बिनिया भी रैक धरवाए जा, फुकवाए दे म्हारे भी हाथ। यो पार्लर के छोरे गेल भी देख्या हमने बैठा शराबी गेल, घोंट भी ले आयो। अरे देख ले ताऊ, के सुधा बना नाटे है ये। तन्नै ताऊ भरया है सारा, तू ले आ सका कि तेरी है हरकत सारी। हाँ। देख ले ताऊ, मेरे पर गेर दिया। और? अरे ठीक है जाइयो। तेरा बाबू इसा माणस कोन्या था, पंचायती आदमी था, तू ये गंदे काम करे रे, हैं? कोनी ताऊ, इसकी ना तो समझ में आवा ताऊ इसका, अर ना पल्ला पड़े। इसके बाबू आगे बताई दूं ना, ये तो ठीक था, बड्डा है, स्याणा है, तन्नै देख लिया जब नू कहन लाग रहा है इस बात नै, अरे बाबू नै बेरा पड़ जा, का चाम तार दे इसका। अपना खोगा बेटा, हमारा कुछ नहीं जांदा, हमारी तो उम्र हो रही सै, हमारे तो आधे पैर कब्र में सै, हमने तो परमात्मा आशा लियो, बालक गाभरू हो रे, काम धंधा सर लाग रे। एक होक्का तो प्या ही दूं ताऊ तन्नै भी आ तू। देख ले ताऊ, इब भी देख ले इसके लक्षण है। अरे कोई ना, धर लिया, जा। और ले भर लिया ताऊ, तू बतला ले। की बात सै, सब नै बेरा होवे, जहर खाण तै माणस मरे है, और लोग फिर भी खावे सै। या तो है ताऊ। तो फिर? समझाए तो जो आदमी नहीं माने। और इसकी भी इतना कह लिया मैंने, फिर ये मानता कोनी। सही कहा है किसे ने, इतनी अक्ल बेटा बादाम खाणे तै कोना हारदी, माणस नै इतनी ठोकर खाणे तै आ करे, या दिमाग में घाल लिए बात नै। मैं तो बाहर रहूं तो बड़ने की सुन सुन के तो मैं इतनी समझाने लग रहा हूँ, फिर भी नहीं फिर? चूल्हा यो किसने एकदम छोड़ रखा है? ममता, ए ममता। हाँ माँ। ये चूल्हा पर का हाथ भी ना फेर रखा, अरे एकदम छोड़ रखा है यो लिपणा। माँ, वो प्रीति लाग रही थी इस पर पोछा मारने, वा छोड़ गई होगी आदम में। प्रीति लाग रही थी? तू प्रीति पे काम करवावे थी? तो माँ, के हो गया, थोड़े मोटे काम तो करे लेवे। तन्नै बेरा होना चाहिए, अक दिन चढ़ रहे हैं उसके, उन अपने जैसी बनाओगी के? तो माँ, दिन चढ़ रहे हैं तो के बात होगी? इसका मतलब यो थोड़ी है कि जब माँ थोड़ा मोटा तो करे सके है। मन्नै तेरे ते हजार बार कह रखी है, अक उस पर काम मत करवाया करे। तू क्यां खातर है? माँ, काम तो करूँ ही हूँ, काम ना करती मैं। क्या हो गया माँ? मैं तेरे ते हजार बार नाट रही ना, अक काम मत करया कर तू, या अपने आप कर लेगी। तो माँ, काम तो करना ही पड़े, ना करूँ तो के भूंडा लागे, इसने तो किमे सुर है कोनी। न्यू तो मन्नै दिखा है, ना या बालक जामण की, ना या काम करण की, किसे दिन की भी कोनी। हद होगी, मेरे तो नू ना समझ में आंदी, कौन से कुआं में पड़ूं, कौन से झेरे में लिकड़ूं। न्यू तो मैं कहूँ हूँ, हद होगी, बस कर इब तो। बस इसने टाटवे बहाणे हो और किमे ना करना हो माँ। यही तो बात है। आंसुआं ने बस है। इब रो लेगी, फिर छोरे ने सिखा देगी, बस और कोई काम नहीं तने, नाश कराओगी इस घर का। छोरा सिखाने सी कितनी की मानना वो मेरी, जो उसने सिखाऊंगी। सारी तेरी ही मानना है वो, और किसी की ना मानता। और फिर तू के चाहवे है? वो छोरा मेरे पे हाथ ठावे, मेरे मार दे, न्यू चाहवे के? माँ, किसी बात करण लाग रहे हो थम? और मैं ऐसा क्यों चाहूंगी? तू तो बहुत कुछ चाहवे है, देख रखे हैं तेरे छेछर, ठीक है? आज पाछे बता दी है, जै इस पे कुछ भी काम करवा लिया है ना, तो बात ठीक नहीं रहेगी। ठीक सै माँ। ए बेबे, तू ना करया कर, मैं तो मेरा आप कर लूंगी वारी सवेरी, ठीक सै? तू जे काम करेगी तो मन्ने काम करने कोई जरूरत ना है। काम काम नहीं, इसकी चाह रोटी सारी इसका खाट पर देवेगी, ठीक है? कोई बात कोन्या, सब किमे इसने बेड पे मिलेगा, थम ना टेंशन लियो इसकी। एक तो आराम तै बोल, और जो घर का काम करे है ना, म्हारे पे कोई एहसान ना करती। माँ, खुद के घर का काम करना एहसान करना ना होता, ठीक सै? एहसान तो किसी और ने लागता होगा काम करना। फिर कर लिया कर, इतनी जबान चाले तेरी, तब तक मैया। बतेरी होली, माँ की सुणन लाग रही हूँ, बरोबर की है। एक तो हाथ नीचे करके बात कर। इसकी गैल भी जुबान नहीं लड़ाओगी, समझ गई? जो तेरी औकात है ना, उसमें रह। ये बोले, इतनी चाले तेरी जबान है। जा भीतर काम कर ले, ना और खाएगी दो चार। देख ले माँ। के देख ले? मैं तो नाट रही हूँ ना, और काम का मत हाथ लाया कर। तो फिर कर लिया करेगी या काम है, मन्ने कोई जरूरत ना इसे काम की। चाहे काम करो और चाहे ना करो और चाहे पड़्या रहो, पर ना हाथ नहीं लाना। ठीक सै, मैं ना करूँ इब आगे तै काम। ठीक है, जा। सर पाड़ दिया दोनों ने। मौसा, और बात तो सारी ठीक सै, काम कोनी कर दिया, मान लिया कोनी करया होगा, तो हाथ ठाण का कौन सा मतलब सै? बेटा, इसी तो कोई बात ना सै, ना मन्ने इस बात का बेरा लग गया। आए बेटी, तेरी माँ ने हाथ ठाया तेरे ऊपर? हाँ बाबू। अरे भागवान, तेरे तै या उम्मीद तो कोनी थी मन्ने। के बात होगी श्याणा, माँ हूँ इसकी धर्म की, हाथ ठा भी दूं, धमका खुरका भी दूं, अपने बालकां पे कोनी ठाती। तो मौसी नू कोनी आग्रह है, मुंह तै भी समझा सके तू इसने, मारण की कोनी जरूरत थी तने। बाबू, एक ने तो काख में बोचे रखे, अर एक ने जमा गोडियां तले लिए रखे। सारे घर का काम करूं मैं, बस एक ए रट, म्हारे छोरे की वंश बेल नहीं चला सकती, म्हारे छोरे की वंश बेल नहीं चला सकती। बेटी, न्यू थोड़ी कहा करूं मैं, मैं तो तने न्यू कहूं, अक या बालक है और फिर माड़ी उम्मीद सी भी है कि हम गड़बड़ ना हो जा, मैं तो ज्यां तै न्यू कहा करूं, अक तू कर लिया कर काम, इस पर घाट करवाया कर। अर मौसी, वंश बेल आला इसका हाथ में कोनी, या ऊपर आला का हाथ में है, किसकी चलानी, किसकी ना चलानी। भाई, सासू तै तो मैं के आस रखूं, जिसकै ब्याही है, वो ए कदे सीधे मुंह बात कोनी करदा। कम तै कम तम तो इसकी इज्जत राख लिया करो, तम तो इसकी ओड़ बोल लिया करो किमे। या हमने बेच कोनी राखी, ब्याह राखी इस घर में। तो के इज्जत ना करता यो, क्यां में कमी छोड़ां हां? सारी चीजां के तो ठाठ है, घर तै बाहर पां नी टेकणा, और के होया करे भाई? मौसी, हम गरीब हां तो नू कोनी, इज्जत आबरू म्हारे भी है, तम इन्हें घड़िए जाओ गेले और जिबे घड़ दो हो। नू कहा कर स्याणे माणस, अक बोला बछड़वा तो है ना, खुट्टा के ताण कूद दिया करे। फिर मैं किसने कहूँ, जिब मेरा खुट्टा ही मजबूत कोनी। इसकी तो यही सै बात, इस तै न्यारी बात ना आंदी, रोणा जाणै है और किमे ना जाणदी या। किसे ने रोण का शौक ना होता, मेरे कर्म में ना लिखवा के ल्याई मैं रोणा। या तो हमने रुआ राखी सै। अरे ओ नकम्मी औलाद, तेरे आगे रोवेगी तो और किस आगे रोवेगी? तेरे ब्याही आ री सै। ब्याही आ री, मानूं बाबू बात है, फिर इसके ही फर्ज पड़ते होंगे, या माँ बाप का आगे स्यामी बोले या, फिर तो पिटेगी। ना, वा चीज किसे ने ना दिखती बेटा, चाहे किमे कह लो, चाहे या मेरे मार लो, वा चीज कोनी दिखे। हाय माँ, मन्ने कौन से दिन थारे तै गाल बक दी, हैं? 50 बार समझा राखी है, थोड़ी आराम तै बोल्या कर ना। इन्हें सवाल जवाब ऊपर तले के चाहिए इन्हें। सुन लो जी, हमने म्हारी बेबे पे विश्वास है पूरा, कदे किसे के स्यामी कोनी बोले या। हम झूठ बोलां हां? हाँ, झूठ बोलो तम। चार दिन भाई आड़े रह के देख ले, कितनी की जबान चाले, तने बेरा लाग जाएगा। मौसी, या 18 साल म्हारे धोरे रही सै, तो चार दिन की कोनी। सासू ससुरे ने तो खूब ओळी बोले है। हाँ बाबू, थमने कौन से दिन ओळी बोल गी मैं? अरे भागवान डट जा, बस लेण दे ढूंढ ने, क्यों उजाड़न लाग रही सै? तो मन्ने के कर दिया श्याणा, मेरे ऊपर क्यों आवे है बार बार घूम के? और किस पे आऊं? तेरे धोरै आणा पड़ेगा। तू है बड्डी स्याणी है, तेरे तै सौंप रखी है इस घर की जिम्मेवारी। इन बहुआं ने भी मैं समझाऊंगा। फिर या बात समझ ल्यो, घर की जिम्मेवारी सौंप राखी ना, तो जो कहूँ इनके भले खातर कहूँ हूँ। फिर मारण आली कौन सी बात होगी? प्यार ते भी समझा सके है, प्यार ते नाटे बालक है। प्यार ते भी समझाऊं मैं तो, वो तो एक गुस्से में था। माँ कोनी मार दे के, तुम तो इसा जुल्म कर रहे हो। बेटा। मौसी, काम ये दोनों भी मिलके कर सके है, या प्रीति भी है, या म्हारी बाहण है। काम ये दोनों कर ले तो किमे आट लागे है के? हाँ भाई, मैं सारा काम करण तो लाग रही हूँ, बेबे ना करती घर का काम है। फिर बेटा। इसी बात तो कोनी बेबे, प्रीति या काम कोन करे। तन्ने मैं इब के बताऊं, या लुगाइयां आली बात सै, या थोड़ी बीमार चाल रही है, ज्यां तै नाट रही हूँ इसने काम की, समझा कर माड़ी ही। मौसी, हम तो समझा हाँ, फिर हम भी इस बात का भी हमने बेरा, म्हारी बाहण इसा काम करे कोनी, काम कोन करदी हो घरां थारे। के बतावां रिश्तेदार तन्ने, ठीक है, आज तो पहले ना मारे मेरी माँ ने, आज ये क्यों मारे, इस या बात तो पूछ रे। ओली सोली बोली होगी किमे न किमे। ओली सोली, मन्ने बस प्रीति ते या बात कही थी, अक बेबे माँ कहवे है माँ की सुनूंगी, पर तू बरोबर की है, तेरी ना सुनी जा। इतनी कहंदे माँ ने थप्पड़ मारा मेरे, के बात उसकी सी मेर आई। तो माँ के सामने बोलना जरूरी था तन्ने उसते? भड़क ले, आराम तै करवा ले काम तू। मन्ने कोई ना भड़ो, मैं सबने भड़ो भड़ो के काम लिए जाऊं, ठीक सै। फिर हमने कह दोगे, जबान इसकी भी नहीं डट रही, देखते नहीं कितनी चपर चपर बोलै है। तो मौसी बताओ तो कि हमने थारी जबान डटे है के, तम किमे किमे कहण लाग रहे इसने भी। ना, थप्पड़ की बात इसने तेरे ते बता दी, मेरे ते ना बताई इसने। किसके आगे बताऊं? कोई सुनता हो तो बताऊं ना मैं। यो भी ना सुनता तो तेरी कोई ना सुने फिर, ठीक है? जो कहवे है ना वो ही करे है यो। मेरे पे बिना बुझे आधी बके रखे के ले आवे तेरी खातर। तो मौसी वो तो ल्या के देना पड़ेगा, और कौन ल्याओगा? तो फिर और क्या चाहो या? कदे सिर में दर्द हो जाए, गोली खातर भी माणस ने कह कह के जी, वा कोन ल्या के देवे, और के खाण का ल्या के देगा यो मने? ये तू रहण दे, तेरी वो फाइल भी ठा के दिखा दूंगी, कितने बड़े बड़े डॉक्टरां के दिखा ली तू हमने। तो माँ, वो तो थारा फर्ज था, वंश बेल थारी चालनी है, ठीक है? अरे रहण दे। अच्छा भाई, भागवान। गलती होगी मेरे पे जो हाथ ठा दिया। तो मौसी या इसकी कमी सै के वंश बेल कोन चालदी? भाई ना कहे। ओ बेटा, मैं माफी मांगू, आगे इसी शिकायत मौसा नहीं तू आवेगी। ना हाथ जोड़े, हम मैं तो ना आपको समझा दूं, कर ही रखूंगा। आए, बहुत स्वाद चा बना के ले रही प्रीति। देख बेटी, इतनी तो वा थी, उस पर करवा लिया करती कह के। इतना काम तो मेरे भी बस का कोनी। न्यू है, जो हांग का काम है वो तो मैं कर लिया करूंगी, और हल्का फुल्का रोटी सब्जी हुई वो तू कर लिया कर। ठीक सै। मैं मिलजुल का काम कर लेंगे, ठीक है? और शिकायत का मौका ना दिए, ना तेरा बाबू भी कह देगा, अक वा सारा काम करया करती, फिर उससे ना भलाई मिल लेगी। ना माँ, तू टेंशन ना ले, सारा काम कर लूंगी मैं, जो मेरे पे बनेगा ना, वो कर लूंगी मैं। न्यू तो मन्ने बेरा, तू स्याणी है, और फिर अपना ध्यान भी रखिए, ठीक है? कोई रिस्क मत लिए। तो मैं ध्यान रखने खातिर तू रही है। वो तो मैं हूँ ही, ध्यान तो मैं तेरा पूरा रखूंगी। बेरा माँ, इतना तो मन्ने भरोसा है तेरे पे। उस पर मंगवा लिया कर, इसने शिव ने कह के, और के फल फ्रूट मंगवा लिया कर बेटी। माँ। अक्षय, आ जा बेटा। क्या बोला करे तुम? कुछ ना, चाय पीवां थे, बैठ जा। आ गया। मन्ने न्यू कह रखी, थोड़ी चाय कम पिया कर। भाई, तड़क्या की पी हमने तो। रहण दे, यो बहाना है। तीसरी या चौथी चाय पाओगी तेरी यहाँ। कित्ते तीसरी चौथी कोनी, प्रीति पे बूझ ले, ई बनवाई सारे दिन की चा। तेरी औलाद सूं, किसने पागल बनाओ सै? सारा बेरा मन्ने, सब किमे बता दे या। तो भाई जब तन्ने बेरा है अक मैं चा का ही ताण चालू हूँ, तो के हो गया पी ली तो? के हो गया? तन्ने ही बेरा माँ, यो चाय नाश सै, डॉक्टर ने साफ नाट राखी है, चा मत पिया कर। अरे भाई, ये एक घूंट बच रही है, इन्हें जाण देगा कि ना जाण देगा भीतर? तेरे आए पाछे तो ये लेक्चर शुरू हो जा है। मैं तो एक दिन आऊंगा माँ, कल सवेरे फिर लिकड़ दूंगा। बता मेरे तो क्या दिक्कत आएगी? हाँ तो न्यू तो कहूँ, एक दिन आ, अपने राजी राजी रहा कर। जा इस खातर भी ल्या दे किमे चा दूध। ना, मैं को पींदा ना, तन्ने बतेरी है। ठीक सै। दूध पी ले, चा ना पिए तो। ये सफर में चाल गया हूँ, हाथ पैर धोऊंगा, फिर उसके बाद में देखूंगा। चलो ले, ठीक है। कद तड़के जागा उल्टा फिर? तन्ने बेरा कोनी, आज की छुट्टी है, जाना तो सवेरे पड़ेगा। कल की छुट्टी मार लूंगा, फिर आगे छुट्टी चाहिए है, ना मिले फिर। ठीक है भाई, आगे खातर तो घणी जरूरी है छुट्टी। बाबू कित ओड़ जा रहा है? बेरा ना, बाहर नै गया वो तो। बाबू भी हांडे भी ना रहे, कौन सा सब देख बाहर पाओ है। वो तो घर तो पैंडा छुटा ही रहे। बेरा है तेरा, कलेश कर देगी। मेरे पाछे सारे पड़े रहो, के कलेश करूं हूँ मैं? ना, तद किमे कहंदी कोनी। हाँ, मैं कहूँ। देख ले माँ, तेरे सपोर्ट में मैं बोलूँ, उनको ना बोलता। हाँ, तो वो एक सी चीज है ना, वो मिल जाए है। कनेक्शन मिल रहे थारे। देख ले माँ। बता, भाभी कड़े सै? वा तो भाई उसके घरां घाल दी मन्ने। मतलब, के हो गया उनका? होया उनका के हो था? तो? न्यूए घाल दी, बालक होते ना बात ना उसका, फिर आड़े के करांगे राख के? तन्ने भेजी माँ? और कौन भेजे था? मैं ही भेजूंगी। और भाभी चली भी गई? उसकी कौन सी हिम्मत, वा ना जा, मन्ने मेरे छोरे का वंश नहीं चलाना के? हाँ, तो मैं न्यू कहूँ किमे बात भी तो हुई होगी। बात किमे नहीं, मन्ने कह दी भई तू जा, म्हारे काम की तो सै कोनी, ठीक है, मैं तो मेरे छोरे ने दोबारा ब्याहूंगी। ठीक करया माँ तन्ने भी, भाई की जिंदगी खराब हो रही थी। हाँ, तो या ए बात तो कहूँ बेटा, भाई है तेरा, वो भी बराबर का हो जाएगा। वही तो बात है, दूसरा ब्याह हो जाएगा, फिर हो जाएंगे बालक। हाँ, फिर हो जाएंगे, रह ले, उसका भी बस जाएगा, तेरा भी, मैं तो कती न्याल हो जाएंगी। सही बात है, एक बार जाके आऊंगा मैं। कित जा इब ताई? किमे काम था मन्ने, इब आऊँ थोड़ी देर में। तो फिर किमे नहा धो ले, खा पी ले, फिर चले जाइए। ये बाइक पर जाऊंगा, फिर उसा हो जाऊंगा, आए जाऊंगा थोड़ी देर में। ठीक सै, ले जा या, बैग ले जा भीतर। रुक, के लेण आई तू आड़े? हैं? ये तो हमने भेज दी थी, अपना रिश्ता खत्म हो लिया, के करण आई तू आड़े? हैं? तू आड़े? देख ले माँ। तेरी हिम्मत क्यूकर होगी आड़े बड़न की? जब हमने एक बार तू ता दी थी, बसण देगी कि ना मेरे छोरे का, अक कती नाश करके मानेगी? या ना मानना है। या के करण आ गई माँ इब? इसका के रह गया इस घर में इब? इसका तो घेटियां में गूठा दे दूं मैं। बेशरम है, बेशरम है। फेर आ गई मुंह उठा के। अरे फिर क्यों कलेश कर रहे हो? ठीक आगी। हाँ, तन्ने तो ठीक लागेगी। खामखा ही रोला नहीं करया करते घर में। देख ले अक्षय, फेर आ गया। हाँ, बेरा है माँ, फेर आ गई। मैं ले आया हूँ। तू ले आया है? अरे वाह, हाँ। शाबाश बेटे। तू ले आया? हाँ, मैं ले आया हूँ भाई। भाई भेज दी थी, क्यों ले आया भाई तू? क्यों भेजी थी? के कमी है? इसने नहीं बेरा के कमी है। तो तै बता दे, मन्ने ना बेरा ना। वे मैं बताण लाग रही, कै साल हो गए ब्याह ने, बालक तो इसके होंदे नहीं, हम के फूकांगे इसने? ये बालक आ जाएगा? आ जाएगा, आ जाएगा, क्यों नहीं? हाँ, तो दूसरा ब्याह दूंगी, हो जाएगा बालक। हो जाएगा वहां पे? हाँ, हो जाएगा। सब इस जैसी आवेंगी के? सही कहे या बात तो, सब इसी ना आवे, लेकिन भाई का रे? भाई का के? भाई, बोलता क्यों ना? भाभी का चेकअप हो लिया, तेरा और करवा द्यां? मेरा क्यों करवा दे भाई? अच्छा, जो मेरा नंबर पर रिपोर्ट आ रही, वा क्यों आ रही है फिर? तेरा नंबर पे? तो तन्ने कोनी बेरा, तन्ने दुआ था नंबर। रिपोर्ट? क्यां की रिपोर्ट? के बात होगी, बता। तेरी औलाद की रिपोर्ट है। तो किमे हो भी गा उसमें? जो इसमें था, या कदे माँ ना बने, वा तो झूठी बना रखी थी, समझी? इब इसकी सच्ची है, यो ना बने बाप कदे। इब काढ इसने घर ते। मार दे धक्के माँ, जब इसका मार सका तो इसका क्यों नहीं? इसके बैग में लत्ते घाल और काढ इसने इब। और के? देखांगे। छाना बावला हो रहा है के? वंश ना चलानी। तो यो म्हारा बालक है, इसने हम घर ते क्यूकर काढ सकां हां? तो या भी तो किसी के बालक होगी। इसमें कमी है तो धक्के लागेंगे, इसमें कमी है तो ये घर न रहेगा। क्यों इतना फर्क क्यों है माँ? कर ना इंसाफ इब। मैं मेरे छोरे ने कोनी काढ सकती घर ते। तो वाए तो बूझूं हूँ, इसने किस तरह काढ सकां हां? एक औरत पे हाथ क्यों चालेगा यो? भाई, मैं अपनी इज्जत बचांदा हांडू था। अरे, मेरे तै गलती होगी। अरे, तेरी इज्जत बचाने के चक्कर में सारा भांडा इस पर फोड़ दिया और इसके धक्के मार दिए, हैं? के करदा? कित जा और फिर या? मैं अपना मान में चूर हो रहा था भाई। इस मान का आग लगा दे। मैंने सोचा था दुनिया थूकेगी तेरे पे, के कहेगी भाई। अरे, इनने तो ना बेरा था इस बात का, पर तन्ने तो साफ साफ बेरा था। गलती हो रही है भाई मेरे ते। अरे, गलती होगी, इस बात का बेरा था ना कि तेरा दोबारा ब्याह करा है, फिर बालक कुकर होंदे? भाई, जो मैंने गलती कर रखी थी ना, उसने छुपाण खातर ज्यादा चुप था भाई। भाई, तेरी चुप्पी ने ना या बेघर कर दी थी, न्यू तो देखता। मानू हूँ भाई, घणी बड़ी गलती हो रही मेरे ते। ये भी हो, इस घर में नहीं रहेगा एक तलाक भी। मैं तने समझा करदा नी, मैं भगवान के इंसाफ में आवाज नहीं होंदी। इब कड़े डूब के मरेगी। बाबू, यो कित जागा? तम इसने घर तै काढ दोगे तो? और देख, इसके बिना मेरा के है? रै ओ बेशर्मो, देख, थारी ए मेर लेवे है या। बाबू, कोई बात कोनी, इबे या बात घर घर में है। लोगां ने तो ना बेरा, लोगां ने तो इब भी नू लागे है अक इसके बालक ना होते हैं, पर बाबू, मेरे आली तो चाल जाएगी। जै लोगां नू बेरा पट गया अक कमी इसमें है, तो दुनिया इसने जीण ना देगी। ममता, मन्ने माफ कर दे बेटी, मन्ने नी बेरा था अक कमी मेरे छोरे में है। माँ, गलती तेरी एकली कोनी, या तो पढ़ी लिखी थी, तेरा साथ देंदी रही, इसने कदी जिक्रा ना करया। देख, आए, कम से कम तू तो बता देंदी है, तेरा ए किमे खोट करया था इसने? बाबू, कम से कम यो जिक्र की बात कर रहा हूँ, उन्ने तो बता दे घर में चाल के रहा है। कोई बात। मन्ने माँ तै बूझी, माँ के होया है? बोली किमे ना, काढ दी, बस। मेरी तो एक नहीं सुनी बेटा इसने, सदा अपनी चलाई, अर इब पछतावे है। मैं थारी सारा की गुनहगार हूँ, मन्ने माफ कर दो। और मैं के करूँ, मन्ने बेरा ना था, मैं तो इस घर की वंश बेल चलाण खातर यो सब। वंश बेल चलाना माँ, जितना लुगाई के हाथ में हुआ ना, उतना भी आदमी के हाथ में हुआ है। पर नू कोनी अक लुगाई लुगाई ने कोसी जाओ अर आदमी कानी लखाओ ए नी, अक इसमें भी गलती हो सके है। माँ, इब सब किमे तेरे स्यामी है, इब कर फैसला, के करना है? स्याणी, माँ के फैसला करेगी? तेरा सब तै बड़ा गुनहगार तो मैं हूँ, और हो सके तो मन्ने माफ कर दे। किसी बात करण लाग रहे हो? हाथ ना जोड़ो, क्यूकर काका आगे शर्मिंदा करण लाग रहे हो मन्ने? हो गया जो होना था, कोई बात कोनी। पर माँ, मैं या ए बात कहूँ, इब भी इस बात ने बाबू आड़े की आड़े दाब कर राखियो। लोगां नू ना बेरा पटे अक इनके घर में चाल के रहा। लोगां की नजरां में बांझ मैं हूँ, तो मैं ही रहूंगी। इनकी कमी किसे नी बेरा पटनी चाहिए।